परती। आमा बाढ़े, अमली बाढ़े, मोला पकड़ही ते कभू झन बाढ़े। कबड्डी, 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 कबड्डी। आज यहाँ पर गांव के समस्त जनमान्य नागरिक उपस्थित हुए हैं। हाँ, तो जैसे कि आप सबको पता है, आज यहाँ पर खेल कूद का आयोजन होना है, जो कि सीजी डोब्रो गर्लफ्रेंड। सीजी डोब्रो गर्लफ्रेंड नहीं का, सीजी डोब्रो फ्रेंड्स क्लब। हाँ, हाँ, उसने सीजी डोब्रो फ्रेंड्स क्लब के तत्वाधान में खेल कूद का आयोजन किया जा रहा है। आज के इस दुनिया में खेल का बड़ा ही महत्व है। पहले के जमाने में ऐसा कहा जाता था कि पढ़ोगे लिखोगे तो बनोगे नवाब, पढ़ोगे लिखोगे तो बनोगे नवाब, और खेलोगे कूदोगे तो बनोगे जैकी शराब। जैकी शराब नहीं का, खराब कथे, खराब। खेलोगे कूदोगे तो बनोगे खराब। हाँ, हाँ, उसने, उसने। लेकिन आज के इस दुनिया में एक कहावत ला झुठला दिए गए हे, अउ अब नवा कहावत आहे, शिक्षा से जीवन में उन्नति, खेल से जीवन में तंदुरुस्ती, और जो इन दोनों का महत्व जान गया, उसे ही दुनिया बुद्धिमान समझती। ता इसी कड़ी में आगे बढ़ते हुए। कड़ी नहीं कहे गा, कड़ी कथे। इसी कड़ी में आगे बढ़ते हुए। हाँ, हाँ बेटा गोवर्धन, ते एकदम सही पकड़े, उसनेच कहना चाहत रहूं मैं। हाँ। माँ कसम, कोन एल माइक धरा दिस कथों, कुछ भी बोलथे भाई, देख ना। ता इसी कड़ी में आगे बढ़ते हुए मैं आप लोगों को जीवन में खेल के महत्व के बारे में चार लाइनें बताने जा रहा हूँ। विद्यार्थी जीवन में खेलों का बड़ा महत्व होता है। पुस्तकों में उलझकर थका मांदा विद्यार्थी जब खेल के मैदान में जाता है, तो उसकी थकावट तुरंत गायब हो जाती है। विद्यार्थी अपने में चुस्ती और ताजगी का अनुभव करता है। इसीलिए विद्यार्थी को पढ़ाई के साथ-साथ खेल में भी ध्यान देना चाहिए। खेल मुख्यतः दो प्रकार के माने जाते हैं, एक वे खेल जो घर में बैठ के खेले जाते हैं और दूसरा वे जो गली में खेले जाते हैं। अरे गली में नहीं बेटा, गली में नहीं, मैदान में खेले जाते हैं। त हमन तो गली में खेलथन गा। अरे मैं तोर बात नहीं करत बेटा, मैं संपूर्ण विश्व के बात करत हूँ। ले गा भाई के, तोर चार लाइन खतम होइस होही, खेल ला शुरू कर भाई, बड़ बेर होगे तोर भाषण सुनत सुनत। अरे, अरे, हाँ बेटा, करत करत हूँ, ये तो लास्ट पंक्ति बोलत हूँ, ओकर बाद खेल शुरू करबो। संतान से है अगर प्यार, तो उसके खेल के बीच में ना बने दीवार। वाह, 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 क्या लिखा है कवि ने। अरे पूरा बोलन दे बेटा, पूरा बोलन दे। हाँ, हाँ, बोल, बोल, बोल। अगर संतान से है प्यार, तो उसके खेल के बीच में ना बने दीवार। काबर कि खेल घलो ला सकता है बच्चे के भविष्य में निखार। तोर पंक्ति खतम होइस होही तब खेल शुरू करन। हाँ ठीक है बेटा, चलो चलो, सब कोई अपन अपन टीम के साथ मैदान में खड़े हो जाओ। हाँ, तो कबड्डी शुरू हो गए और पहला रेड लड़का मन के साइड से। चलो। अबे गोवर्धन, ते जा अउ मार के आबे, मर के मत आबे, बता देहूँ। हाँ ठीक है ना, ठीक है, देखबे मैं दू झन ला मार के आहूँ। अबे दू झन के चक्कर में मत रबे, ते अपन आप ला बचा के ला लेबे, उही बहुत बड़ी बात है हमन मन बर। जा। अबे देखत रह, दू झन ला मार के आ, दू झन ला, एक टूरी मन नी सके। जय महेशमती, आमा बाढ़े, अमली बाढ़े, मोला पकड़ही ते कभू झन बाढ़े। कबड्डी, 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 कबड्डी। भाई, ज्यादा अंदर मत जा, कबड्डी, क्लास करके भरा जा, जा। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। पकड़ा है, पकड़ा है, पकड़ा है। थाबत दी, थाबत दी, थाबत दी, थाबत दी। तथास्तु वत्स। ए टूरी, मैं तोर पाँव नी परत हों, ते में भारी तथास्तु वत्स करत हस। गोड़ ह फंस गे रिहिसे, त हपट के गिर गेंव। चलो, अब मैं फिर से आत हों। अब भाई, मर गया तो काबर फिर से जाबे? चलो, ती बैठ सोच बाय। वाह, वाह, मैं थपट के गिर गे रहूं त थाबत दी के होगा। वाह रे टूरा नी तो, पकड़ा गे तहन थाबत दी कहाथे। नी चले तोर थाबत दी वाबत दी हा। चल बे, तोर ऐसी तैसी, ओती जाके बैठ पीछू डहन, पकड़ात गेस। दू झन ला मार के आहूं करत हे। अबे ओ गोड़ फंस के गिर गेंव भाई, नी सही दू झन ला मार के आ रहतेंव। अब भाई, चल मेन लाइन ले हट, खेल ही नहीं। हाँ गा, हाँ हटत हों, मरे के बाद कोई इज्जत नहीं रहा भाई। अरे टूरा नी तो, ते फाउल हो गे त दूरिहा म खड़े रह ना, काबर उच कर खड़े हस? दूरिहा म तो खड़े हों टूरी। ए गा, ए गा, तोर तुतरू दे नहीं, एक कनिक महूं बजाहूं। चुप भाई, ये बजाए वाला तुतरू नो हे, ये इशारा दे वाला तुतरू हे। त का होही गा, दे ना, दे नहीं, एक कनिक बजाहूं। चुप भाई, नहीं कहत ना, जब खेल सिराही ना तब दूहूं अंतिम में तोला। हाँ ठीक है, ठीक है, मुहीच ला देबे, मजा ही रे। हाँ त चलो, अब लड़की मन के पारी रेड करे के। अरे बहिनी, ते जा, अउ मर के मत आबे, मार के आबे। ओ टूरा डोब दहन ना, देख के खेलबे, गोड़ ल मत देबे। ओ टूरा गोड़च ल धरथे हबरस ले। हाँ बहिनी, हाँ, आराम से खेलहूं। ले त जा। अरे टूरी, बने सुमन ले तो देवी देवता मन ला। अब ते लहुट के नी जा सकस। अरे टूरा, ते खेलत वेलत नी हस, फाउल हो गे हस। चुपचाप रहे रह, लफर लफर मत मार। हाँ हाँ, देख लेथन, देख लेथन, के झन मार के जाथस धुन मर के जाथस ते। अबे बोल्डर मुंह के आदमी, ओ रेड करे ला आथे त काबर बिल्होरत हस ते हा? नहीं गा नहीं, मैं कुछु नी करत हों, ओ खुदे डर्रात हे मर जाहूं कहिके। अबे टूरा हो, एला वापस निकाल देना हे, ठीक हे? चुप बे, ते त मर के आगे हस, हुसियारी भर मारत हस। त ओकरे सेती तो कहात हों भाई, एला पकड़ लेव, तहन मैं जीत जाहूं, ठीक हे? तहन मैं जिता दूं, टेंशन मत लेव, एला भर पकड़ लेव। चल जा। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। कबड्डी, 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 कबड्डी। अबे, खींचो रे, खींचो, खींचो, खींचो। चुप बे, तोर ऐसी के तैसी, खींचो खींचो करत हे, तहूं खींचे लाग ना। अबे बोल्डर मुंह के आदमी, तोला नी दिखत हे? एक झन एक ठन गोड़ ला धरे हे, एक झन दूसर गोड़ ला धरे हे, त मैं कदे करा धर के खींचों? अबे तोर ऐसी के तैसी, गोड़ ला नी धर सकत हस त कम से कम हाथ ला डाड़ी म जाए से त रोक। अरे अरे, हाथ ला रोके के तो सुरतेच नी हे, अभी रोकों का? चुप बे, बैल बुद्धि नी तो, अभी डाड़ी म पहुंच गे त अभी रोकों का करत हे? पाछू हट बे, पाछू हट। बहिनी, हमीच मन जीतबो, मैं दू झन ला मार के आ गेंव अभी। हाव रे बहिनी, हाव, हमीच मन जीतबो। अबे भैया हो, तुमन ला शरम नी आय? टूरा होके टूरी मन सन कबड्डी में हारत हो। चुप बे चिंगरी, चुप, चुपचाप रह ते, नी तुही छर छुरी दूं बतात हों। नी तो सकत हो बे भैया, अभी तक ले एक झन नी मरे, खाता तक नी खुले हे तुंहर। अरे टूरा हो, चलो दू झन बाहर हो, एक झन भर बांचे हे अब। चल रे टूरा, अब ते जा रेड करे बर। जा भाई झोलटू, अब तोरे से उम्मीद हे। भाई झोलटू, प्राण चले जा लेकिन इज्जत नहीं जाना चाहिए भाई। टूरी मन से हारबो त भारी बेइज्जती होही भाई। किसी भी हालत में तो जीत के आना है, मने जीत के आना है। कम से कम एक झन ला मार के आ जा, ताकि मैं जीत जाऊं और जिता देंव। अबे अब तो महूं ल रेड करे बर जाए बर डर लागत बे। सबो कोई दबोच दिही त मोर गोड़ हाथ मत धर ले भाई। अबे ते फुल बहादुर हस, बहादुर, एकदम शेर। जा मेरे शेर। तुंहर शेर के हवा पानी बंद हो गे हे। अबे चिंगरी देखत रह, अभी हमीच मन जीतबो। तुमन जीतेच नी सको। गय भाई, अब चिंगरी बोल दिस तब कदापि नी जीत सकन हमन। काबर बे? ओ भाई, चिंगरी बोलथे त सहीच होथे। ओ दिन पानी गिरही किहिस त पानी गिरिसेच हे। सही में बे? हाँ बे, हाँ। अबे चिंगरी चल, जीतहूं बोल, जीतहूं बोल। तुमन नी जीत सको, नी जीत सको, नी जीत सको। चुप बे, तोर ऐसी के तैसी, हमीच मन जीतबो, देखत रह। जात रे झोलटू, दिखा दे अपन पावर ला। अरे बहिनी हो, ओ टूरा आही अउ एक्के बार में धरना हे ओला, ठीक हे? हाव बहिनी, हाव। भाई, ये मन खतरा प्लान बनात, मोला डर लागत हे। अबे डर्रा मत डर्रा, एकदम स्ट्रांग हस ते, कुछ नहीं होय तोला, जा। कबड्डी, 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 कबड्डी। अबे पकड़ा गेंव बे। तोर ऐसी के तैसी हरामखोर, कबड्डी खेले गे हस ते हाथ मिलाय गे हस बे, अउ तीर ल छोड़ के अउ पकड़ा गेंव करत हे। हमन जीत गेन बहिनी, टूरा मन हार गे। हाव बहिनी हाव, टूरा मन एकदम थेथलच हे। अबे भैया हो, तुमन तो टूरी मन सन हार गेव कबड्डी में। गय रे गय, रो डरिस रे, उइद रो डरिस, आंसू निकलत हे रे, उइदे रो डरिस। चुप बे चिंगरी, नी तो कोन रोथे बे, कोन रोथे? गय रे गय, उइदे आंसू डबडबा गे रे, उइद रे, उइदे रो डरिस। तोर ऐसी के तैसी चिंगरी, नी तो तोरे बद्दुआ के सेती हरे हारे हन ते हा। चलो रे। मैं का करे हूँ बे भैया, तुही मन नी सके हो, मोला कहाथे। देखे बहिनी, टूरा मन खुदे नी सकिस हे, अब बिचारा चिंगरी मारे बर कुदात हे।